व्याधिहीनां पतये नमो नमो निगंगड़े गुहाय सेनानां पतये नमो नमो दिचेर्वे प्रजनायारण्यानां पतये नमो नमो वंचते प्रवंचते सागुणां पतये नमो नमो निगंगड़े कुतमते स्कराणां पतये नमो नमः सगाय भोजगागुं सदभ्यो शरणां पतये नमो नमो सुमद्भ्यो नक्तञ्चरभ्यो विक्रन्दानां पतये नमः नमो शनि शनि गिरिजनाय कुलञ्जानां पतये नमो नमः एकोमद्भ्यो धनमाय चो नमो नमः धनमानेभ्यः प्रदानेभ्य चो नमो नमः शतभ्यो शतभ्यो नमो नमो विसृतभ्यो विसृतभ्यो नमो नमः सुभृतभ्यो जागृतभ्यो नमो नमः शयानेभ्यः सिरेभ्यो नमो नमः सिद्धेभ्यो धामभ्यो नमो नमः समाभ्यः सभापतिभ्यो नमो नमो सुभृतभ्यो सुभृतभ्यो नमो नमः व्याधिनेभ्यो दन्तेभ्यो नमो नमः ओगणाभ्यस्त्रगुंहदेभ्यो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो राधेभ्यो राधेभ्यो नमो नमो कृतेभ्यो कृतभ्यो नमो नमो विरूपेभ्यो स्वरूपेभ्यो नमो नमः सेनाभ्यः सेनानीभ्यो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यो नमो नमः सदेभ्यः संग्रहीतभ्यो नमो नमः महद्भ्यो रथेभ्यो नमः नमः कुशभ्यो रथकारेभ्यो नमो नमः पुरारेभ्यः करवारेभ्यो नमो नमः निखारेभ्यो नमो नमः संभ्यो नमो नमः स्वाभ्यासभ्यो नमो नमः भाय रुद्राय नमः सर्वाय गुरुपदये नमो नीलगिरिवाय गंधाय नमः गुरुदेव